चलो जी काहे इतना गरमाल रहा हो? गरमाल हम रही है हैं? सच सच बता दे छोड़ी कहां हो? तोरा पते ना हो? तोरा सब पता हो, तू सब जाना ही। सही सही ना बतले ना तोरा घर में खान के गाड़ देबो। समझ लिया तू? हमारी इज्जत तू माटी में मिला के चक्कर में तू सब लगल है। सच सच हम कोची बताइए जी, हम कुछ जानबे नहीं करे तो हमरा की बता के जाए कि कहां जाइए नहीं जाइए जी। तू जानबे ना करही, घरवा में तू रही त जानबे कहां हमें? सच सच बता दे नहीं तो गड़हाड़ा भर तू घर में खान के। अच्छा तू काहे ले हमरा पर खिसियाला जी? काहे ले काट के हमरा गड़वारा भरबा? हम सही सही बताबइयो। एगो जो पूरा के लइका से उगमतिया को देखलियो छोड़वा के एक दिन ने ओने घूरते घारते हमरा लगा को कि ओकरे साथ कहीं भाग गेलो है। आप कहते कि जो पूरा करे का सब तोरे कर हो नाक कटा के तू हम सामान में रख दे लेगा एकदम दिमाग खराब करके रख दे ले। अब काम मुंह देखबी सगरो जब तोरा बातें हलाऊ तो तोरा हम पहले न बतावे काम हलाऊ हम कुछ बात करती है यार। अब काम देख के मुंह देखबी सगरो सबके पता चलता कि फलवा के बेटी है फलवा के साथ